ए जी जीतीबा बनवा देना। अब 2-3 गो दिने बचल है, कहिना बनवा देबा। ये जखनी ए जी करते आवा ना हो, जखनिया से हमर करे जब धक धक करे लगा है कि कुछ ना कुछ तो फरमाइशे लेके पहुंचबा हमरा भेजो। भाई ऐसे कौची करित रहा, जरूरी है तब ना कही थी। जितिया कैल काला जा है, बेटा बेटी ला कहल जा है, आओ केकरा ला कहल जा है? लंबा उम्र ला और कहल जा है, स्वास्थ्य ठीक रहे ला कहल जा है, आओ काले कहल जा है। तो बेटा बेटी तोरा का कही थी कि सोने के जितिया पहन के करिया मम्मी? बेटवा बेटिया कौची कहती कि सोना पहनवे कि चांदी पहनवा जे? वो टूट जाए धागवा वाला ना रहा या ठीको ना लगा है, बूढ़ी उड़ी हो गई है ना। अभी तू जवाने है तो तोरा का लगी था बा? है बनवा देना। ऐसे कौची करित रहा, सब गाड़ी तू यही करित रहा। तो एक काम करे हियो, लोहा के जितिया बनवा दे हियो, टूटबो ना कर दो, ओकरा में दम पॉलिश मरवा देबो। अच्छा एक चीज बतावा तो, ये जितिया कैल काला जाए? पहले हमरा ये बतावा तो कौन भगवान के पूजा कैल जाए, तब हम जितिया आज के आज गढ़ा देबो। तू खाली बता दे कि कौन भगवान के पूजा कैल जाए। बता दो बता। हाँ एकदम सही सही बता दे, हम आज के आज जितिया गढ़ा देबो। जितिया बेटा बेटी ला कहल जाए। अब भगवान के हम ना जानी कौन का पूजा होबा है। जितीवा का पूजा हो जाए, आदमी पहन ले या कोची होबा है। तो खाली गलवा में लटकावे ला बना है कि कोई ना कोई भगवान के पूजा होबा होत? भगवान के हम ना जानी कौन भगवान, तो बनवावे के हो कि ना बनवावे को पहले ही बतावा। तो हनी जितिया कर हो कि खाली फैशन कर हो कि हमरा गला में गाद गो आओ सोना के गहना बन जाए? जे करही आई दिन भर हम सहले रहे काहे लगी? ओकर महत्तम पते ना हो कि किनखा ला कही जाए। तोरा सब बता देबो हम फोन पर पूछ के। रुक, किनखा से? किनखा से का? मम्मी से। मम्मी इतना सलाहवा देता तू ना कि सोने के जितिया पहन के करिया मैया जितिया। तो जब सलाहवा देता तू ना, उनके फोन मा करके कहा कि मम्मी सोनमे वाला हमरा बना के भेज दे, ई ना बना के हमरा देता तू तोर दामाद।